नमस्ते दरोगा साहब। नमस्ते। हाँ, बैठ। हाँ, बता, का समस्या हे तोर? साहब, वो मोर घर चोरी होए हे ना, तेकर कंप्लेन लिखवाए बर आ रहे हंव। अच्छा, काय कंप्लेन हे? साहब, वो मोर जिंदगी भर के कमाई, मोर जतका जमा पूंजी रहिस हे ना, तेन सब चोरी हो गे साहब। कोन चोरी करत हे, कइसे चोरी करत हे, कुछ पता नइ हे। बस इही आशा लगा के आए हंव साहब कि आप मन मोर चोरी होए सामान ला खोज देतेव। काय सामान हरे जी? सोना चांदी हरे का? ओकर ले जादा कीमती सामान हरे सर। अइसे काय कीमती सामान हरे? मोर छेना के खरही साहब। मोर खरही चोरी हो गे साहब। मैं अपन खून पसीना बहा के मैं ह छेना के खरही बनाए रहे हंव। नहीं, रातों रात चोरी कर दिस भाई। ले दे के एक्के ठो बाचे हे घर में। जल्दी खोज दव साहब, नहीं त हमन भूखा मर जाबो। सर, अइसने कंप्लेंट तो बइठे तेनो लेके आहे, कइसे करबो? अउ मंत्री घलो प्रेशर देत कि मोर 50 कुंटल छेना ल खोज के दव कहिके। ये तो हमर बस के बात नइ हे। देख भाई, तोर केस बड़ा गंभीर केस हे, एमा हमन कुछ मदद नइ कर सकन। अउ तोला सीधा सीआईडी कर जाए लगही। सर, मोरो 2 कुंटल छेना चोरी हो गे, कब खोज के देबे बता ना? 2 हफ्ता हो गे घुमात।